चाची जी हईली मिठाई हमारा घरे मेहमान लोग आइल रहल। इतना बड़का कटोरा में होती चुकी मिठाई देले बिया, इहो पागले बिया। हेलो कटोरा। चाची जी खाली कटोरा ना देवे के, तो हमरा यहाँ तो मिठाई नहीं खे। तो कुछ भर के दी ना तो आप सुगुन हो जाई। ठीक बा। चाची जी पूरा भर के दे, में कोई इंच खाली मत छोड़े ना तो आप सगुन हो जाई। ठीक बा। चला आज तक कुछ मिलवे करी आ हमार कुछ दिन के खर्चा चल जाई। हेलो। माटी काहे के देनी हो? तू ही नु कहलू ह कि कुछो दी लेकिन भर के दी, तो कटोरा भरले से नु मतलब बा।